ज़फ़र कुछ पंहिंजे बारे में ॿुधायो, तव्हांजो बचपन कीअं हुयो ऐं ॿुधायो कि तव्हां जेको यूथ लाइ कमु करे रहिया आहियो, उन्हनि खे इनकरेज करे रहिया आहियो, उन्हनि खे स्कॉलरशिप्स जे हवाले सां गाइड करे रहिया आहियो, त तव्हांजो अॻिते जो प्लान छा आहे? हिकिड़ी ॻाल्हि असां सभिनी नोट कई आहे, तव्हांजा जेके फैंस बि आहिनि, त ॿाहिरि वञी माण्हू हमेशह जेके बि माण्हू रहनि था, अक्सर माण्हू जी लैंग्वेज चेंज थी वेंदी आहे, एक्सेंट चेंज थी वेंदो आहे, लेकिन तव्हांजो एक्सेंट साॻियो आहे, तव्हांजो उहो लहजो, उहो ॻाल्हाइणु ऐं हिकु अंदाज़ उहो ई आम उहो ई आहे जीअं असांजा हिते जा सिंधी आहिनि। त सोशल मीडिया जी तरफ़ तव्हांजो ध्यानु कीअं थियो? एज़ अ इन्फ्लुएंसर तव्हां छा सोचे आहियो त तव्हांखे छा करिणो आहे? अच्छा ज़फ़र, हिकिड़ो ॿियो नौजवाननि में अॼुकल्ह आहे कि ऑनलाइन जेके सिस्टम्स अची विया आहिनि न, बिज़नेस अची विया आहिनि, जॉब्स अची विया आहिनि, इहे केतिरा परसेंट सही आहे, केतिरो परसेंट फेक आहे? नाज़िन अचो त मिलूं था ज़फ़र भुट्टो सां। अस्सलाम वालेकुम ज़फ़र। वालेकुम सलाम। ज़फ़र कुछ पंहिंजे बारे में ॿुधायो, तव्हांजो बचपन कीअं हुयो ऐं कहिड़े अंदाज़ सां हुयो, शरारती हुयो या सीरियस वारा हुयो? मां ॾाढो शरारती हुयुमि, टॉप नॉच जो शरारती। ईअं सम्झो गब्बर, अमरीश पुरी, इहे सॼियूं जेके फिल्मनि में हूंदा आहिनि, इहे सॼा मां ते फिट थींदा। बचपन में मां ईअं हुयुमि, अलाए छो सुकून मूंखे पसंदि न हुयो। थ्रिल, एडवेंचर, सस्पेंस, इहा शइ वणंदी। अच्छा, एजुकेशन तव्हांजी कॾहिं कंप्लीट थी? मां थोरो तकड़ में ॿुधायां त इनिशियल अर्ली मुंहिंजी जेका एजुकेशन हुई फ्रॉम आर्मी पब्लिक स्कूल पनवाकिल कैंटोनमेंट, 8हें दर्जे ताईं। पोइ उतां रेस्टिगेट थियुमि, उन खां पोइ आयासीं सिंध बोर्ड सखर में, एजुकेशन बोर्ड सखर, उतां मुंहिंजी 9th मैट्रिक कयमि। फस्ट ईयर इंटर वरी गवर्नमेंट डिग्री कॉलेज में कयमि। इहो माना उहा शइ हुई, टीन एज जीअं स्टार्ट थींदा आहिनि न, दुनिया जा रंग ॾिसण ते दिलि चाहींदी आहे। पर असांजा फाइनेंशियल हालात एतिरा हुया त हुन मूंखे डिप्रेस करे छॾियो। पोइ अॼु जेको तव्हां ज़फ़र भुट्टो ॾिसो था न, इहा हुन जी पैदावार आहे। मुंहिंजो माइंड, मुंहिंजो दिलि कंट्रोल उतां थियो जॾहिं ख़्वाहिश हूंदी का शइ वठां पर पैसा न हुया। त फस्ट ईयर इंटर बि मां गवर्नमेंट डिग्री कॉलेज मां कयमि पनवाकिल मां। पोइ अलाह अलाह करे सिंध यूनिवर्सिटी वियासीं, 4 साल हुते पढ़ाई कई। उन खां पोइ 2008 खां पोइ मां प्रोफेशनल लाइफ स्टार्ट कयमि। ज़फ़र, ॿाहिरि वञण जो ख़्यालु कीअं आयो तव्हांखे? इन जो मूंखे ख़्यालु ईअं आयो त फाइनेंशियल मूंखे नीड हुई सख़्तु, ख़्वाब वॾा वॾा। उन जी हिकिड़ी मिसाल मां तव्हांखे ॾियां। जॾहिं 2000 में मां मैट्रिक कयमि, पोइ मूंखे शौक़ु हुयो, पनवाकिल जो हिकिड़ो प्राइवेट कॉलेज हुयो, मेहरान मॉडल कॉलेज। मुंहिंजा सौट मां त काफ़ी कज़न्स उते पढ़ंदा, मुंहिंजी बि ख़्वाहिश हुई मां उते पढ़ां, पर फाइनेंस न हुजण जे करे मां गवर्नमेंट डिग्री कॉलेज में पढ़ाई कयमि। मुंहिंजे पेरेंट्स वटि एतिरा फाइनेंस न हुयो त उन जी फ़ी पे करे सघनि। पोइ उन ॾींहुं मां कसम खाधो हुअमि त मुंहिंजा बच्चा, मां हिन कॉलेज में नथो पढ़ी सघां, पर मां एतिरी महिनत कंदुमि, मुंहिंजा बच्चा हिन पनवाकिल जे न, हिन सिंध जे न, पाकिस्तान जे टॉप स्कूलनि में पढ़ंदा। माशाल्लाह, ज़बरदस्त। ज़फ़र, इहो ॿुधायो कि तव्हां जेको यूथ लाइ कमु करे रहिया आहियो, उन्हनि खे इनकरेज करे रहिया आहियो, उन्हनि खे स्कॉलरशिप्स जे हवाले सां गाइड करे रहिया आहियो, त तव्हांजो अॻिते जो प्लान छा आहे? अॻिते जो प्लान मां बिल्कुलु ॿुधायां थो। उन खां अलावा मां हिकिड़ी ॿी ॻाल्हि बि ॿुधाईंदो हलां। जीअं मां पंहिंजी स्टोरी में ॿुधाए चुको आहियां, काफ़ी माण्हुनि खे ख़बर बि आहे, पर तकड़ में थोरो ॿुधायां। मां वटि फाइनेंस न हुयो, मां वटि ए ग्रेड न हुया, मां जॾो शागिर्दु हुयुमि। मां इन जे करे नौजवाननि खे चवंदो आहियां, भाउ जे अगरि मां जहिड़ो माण्हू करे सघे त हिकिड़ी ज़िद हुई, हिकिड़ी माना कंसिस्टेंसी रखियमि। दरवाज़ो बंदि आहे त बंदि आहे, हिकिड़े ॾींहुं खुलंदो पियो, खटकाईंदो रहियुमि, रब जो दरवाज़ो। रिज़ल्ट तव्हांजे साम्हूं आहे। बाक़ी रही ॻाल्हि फ्यूचर जी, इनशाला हाणे जल्द अज़ जल्द मां पहिरियों बि इंटर्नशिप्स, स्कॉलरशिप्स या बिज़नेस जे पॉइंट ऑफ व्यू, मेंटल हेल्थ थी वई, या पंहिंजे लाइफ जा तव्हां कीअं गोल्स सेट करे सघो था। मां ॾिस न, हिकिड़ो ॻोठाणो आम माण्हू, मां जो तव्हांखे हिकिड़ी ॿी ॻाल्हि ॿुधायां। जॾहिं मां स्कूल में 8हें दर्जे मां रेस्टिगेट थी वियुमि, जेके मुंहिंजा माइट ॾिसनि था उहे ॿुधाए था सघनि, मुंहिंजो उन्हनि निकनेम रखी छॾियो लोफर, ज़फ़र जो लोफर। सही।
अॼु उहे माण्हू असां खां टाइम घुरंदा आहिनि, चवंदा आहिनि साईं अचो मथे वियो। मतिलबु तव्हांखे मोटिवेशन हुतां खां मिली। यकीन कर, हाणे शादियुनि में रिसेंटली शादियूं हुयूं, सभु चवंदा साईं तव्हां हेठि छो वेठा अचो मथे वियो, घोट सां वियो। बिल्कुलु। ज़फ़र हिकिड़ी ॻाल्हि असां सभिनी नोट कई आहे, तव्हांजा जेके फैंस बि आहिनि, त ॿाहिरि वञी माण्हू हमेशह जेके बि माण्हू रहनि था, अक्सर माण्हू जी लैंग्वेज चेंज थी वेंदी आहे, एक्सेंट चेंज थी वेंदो आहे, लेकिन तव्हांजो एक्सेंट साॻियो आहे, तव्हांजो उहो लहजो, उहो ॻाल्हाइणु ऐं हिकु अंदाज़ उहो ई आम उहो ई आहे जीअं असांजा हिते जा सिंधी आहिनि, जीअं पने आकिल जा सिंधी आहिनि, ऐं सेम आहे न, त छो मतिलबु उहो डिफरेंस ऐं उहा चेंजिंग छो न आई तव्हांजे अंदाज़ में? Yes, Sarah, you are saying right, but actually I want to be connected with my roots. I love my Sindh. I love my Sindhi language. That's why I always speak in my Sindhi native language. इंग्लिश मां ॻाल्हाईंदो आहियां सिर्फ़ु पंहिंजे कम जे लाइ। आम नॉर्मल ज़िंदगी में मुंहिंजो घरु हुजे, मुंहिंजा बचा हुजनि, मुंहिंजा दोस्त हुजनि, मां सिंधी में ॻाल्हाइणु प्रिफर कंदो आहियां। ऐं मूंखे मज़ो ईंदो आहे न, सुकून। पाण खे छा खपे हिन दुनिया में, सुकून खपे न। पंहिंजी ॿोली, मिठी ॿोली। हाय हाय, ॾेॾर टमाटर भिंडियूं इहे खपनि। पंहिंजूं वॾियूं पंहिंजा मैदान इहे ई खपनि न, त पोइ इन जे करे मां सिंधी में ॻाल्हाईंदो आहियां। हूअं मूंखे तक़रीबन 3 लैंग्वेजिस ते उबूर आहे, उन खां अलावा थोरी घणी अरबी बि ईंदी आहे, चाइनीज़ बि मूंखे ईंदी आहे। ठीकु आहे, सराइकी थोरी घणी ईंदी आहे, सम्झ में त ईंदियूं आहिनि, थोरी घणी ॻाल्हाए बि वेंदो आहियां। सही। ज़फ़र, तव्हां कश्मीर खां कच्चे खां थींदा कारुंझर ताईं विया आहियो, छा था सम्झो सिंध के 5 सालनि खां पोइ सिंध जी छा सूरत हाल हूंदी, नौजवाननि जी छा सूरत हाल हूंदी, कीअं था सम्झो? इन खे ॾिसो, बिल्कुलु तव्हां सही चयो, कश्मीर जे कच्चे खां वठी करे कारुंझर, ठठो ऐं दरिया जा 2 पासा, पूरो मुंहिंजो लाड़काणो, दादू सभु मां घुमिया आहिनि। पोइ 5 महीननि खां हिते हुयुमि। ॻाल्हि घुमी फिरी उते ई थी अचे, ॾींहं ऐं ज़िंदगी उन जी मटिबी जेको पाण चाहींदो, उथंदो, पंहिंजे पेरनि ते बीहंदो, इल्ज़ाम तराशी न हुजे, ॿिए ते भाड़ण न हुजे। राइट। गवर्नमेंट नथी करे त न करे, तव्हां त कयो। तव्हांखे अगरि पैसो नाहे, तव्हां गवर्नमेंट जे स्कूल में पढ़ो। मां जॾहिं सिंध यूनिवर्सिटी में पढ़ंदो हुयुमि, मुंहिंजा कज़न्स महिराण में ऐं कायदेआज़म नवाब शाह पढ़ंदा, उहे ख़बर थी छा असां ते तंज़ कंदा, तव्हांजी डिग्री त इंजीनियरिंग काउंसिल सां रजिस्टर ई न आहे, तव्हां त इंजीनियर ई न आहियो, हरू भरू टाइम ज़ाया था कयो। तव्हांजे साम्हूं ज़फ़र भुट्टो वेठो आहे, फीफा वर्ल्ड कप इंटरनेशनल कंसल्टेंट आहियां, माशाअल्लाह, अल्हम्दुलिल्लाह, मालिक जा करम। पर इन जे पोयां मां जफ़ाकशी कई हुयमि, शयुनि जी कढ लॻुमि, कंहिंखे न चयुमि त साईं मिनिस्टर त बाबे खे चयुमि त बा सिफ़ारिश हूंदी त कमु थींदो, माल ॾींदुमि त कमु थींदो, न बाबा, पाण जलियासीं, कड़ियासीं, सड़ियासीं, थकासीं, अॼु तव्हांजे साम्हूं वेठा आहियूं। तॾहिं डंके जी चोट ते ॻाल्हाईंदो आहियां न, कंहिंखां न डिॼंदो आहियां, ऐं ददके सां ॿुधाईंदो आहियां, हा भाई हीअ शइ मां कयमि, पहिरीं पघार 3000 रुपया हुई, कमु कयुमि, गॾोगॾु राति जो अप्लाई बि कयुमि, सुठी पघार वारी नौकिरी मिली वई, हुनखे ख़ुदा हाफ़िज़, को निकाह त न थियल आहे, को कसम त न खयल आहे, को स्टाम्प पेपर त साइन न थियल आहे। वरी मां जॾहिं हिते ई कमु कयुमि, वरी वयुमि हलियो बहरेन, ॾींहं जो कमु कंदुमि, राति जो अप्लाई कंदुमि, वरी बहरेन वयुमि। उते वयुमि, साल में मूंखे सम्झ में अची वई त हिते चाढ़ो न आहे थियणो, अञा मंज़िल अॻिते आहे पंहिंजी। अमेरिका नौकिरी ॻोल्हे पहुची वियासीं, ईअं न चयो त हलो वाह अमेरिका आहे, अलाए छा थींदो, अलाए अंग्रेज़ सहंदा, अलाए न सहंदा, अंधी मंडी लूली लंगड़ी अंग्रेज़ी ॻाल्हाए मिड़े तेकू महकू करे पुॼी वियासीं। उते पहुतासीं, कमु सिखियासीं, कमु को एतिरो ॾुखियो न हूंदो आहे, मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां, ॾिसो कमु को बि ॾुखियो न हूंदो आहे। हे तव्हांजो जेको 250 ग्राम अथव न, सिर्फ़ु तव्हां हिन खे स्ट्रॉन्ग ठाहियो, हिन खे स्ट्रॉन्ग ठाहियो, साईं दुनिया तव्हांजी आङुरियुनि ते आहे। ज़फ़र, इहो ॿुधायो सोशल मीडिया जी तरफ़ तव्हांजो ध्यानु कीअं थियो? एज़ अ इन्फ्लुएंसर तव्हां छा सोचे आयो त तव्हांखे छा करिणो आहे? सायरा, इहो उहो सुवालु आहे, अॼु खां 4 साल अॻु में ज़फ़र भुट्टो सिर्फ़ु 50-100 माण्हू 200 माण्हू सुञाणींदा हूंदा पंहिंजे सर्कल में जेके हुया, मीन्स प्रोफेशनली जंहिंसां गॾु कमु कयो, यूनिवर्सिटी में गॾु पढ़िया, स्कूल में गॾु पढ़िया, ऐं 100-150 वेझो माइट हूंदो, उन ताईं महदूद हुयुमि। ऐं मां हिकिड़ी दोस्तनि खे ॿी ॻाल्हि बि ॿुधायां, यूनिवर्सिटी में 4 साल पढ़ाई कई, कॾहिं प्रेज़ेंटेशन न ॾिनी, मां सफ़ा माना लुल प्रोग्राम, हथ पेर ॾकंदा,
हाणे बि मां सिंध यूनिवर्सिटी में अगरि वेंदो आहियां कहिड़े बि डिपार्टमेंट में लेक्चर ॾियां त उतां जे उस्तादनि खे ख़बर आहे मुंहिंजा हथ शुरू में ॾकंदा आहिनि, माना कॉन्फिडेंस न हुयो असांखे, माना सेखारियो ई न वियो प्रेज़ेंटेशन्स ॻाल्हाइणु ॿोलाइणु हे हो। असांखे हमेशह इहो ई चयो तूं नंढो हाली चुप करे वेह, हाली माठ कर। इहो न चयो त ॿार तो में जेको टैलेंट आहे अचु प्रेज़ेंट कर, हलो। पोइ जॾहिं 2020 मार्च में मुंहिंजो हिकिड़ो दोस्त आहे, उन मूंखे लिंक मोकिलियो ज़ूम जो त अचु लाइव माना फेसबुक वारो न, ईअं चए थोरो तोसां डिस्कस करिणो आहे। मां चयो ठीकु आहे, मां वियुमि ज़ूम ते। हुन हिकिड़ो सुवालु पुछो त इंफॉर्मेशन खे असां कीअं कीअं घर घर पहुचायूं, छो त डोर टू डोर कैंपेन हलायूं या एवरी सिटी डिस्ट्रिक्ट में असां पंहिंजा सेमिनार्स कयूं। मां चयो मां अॼु आहे डिजिटल तौरु फिंगर टिप्स ते दुनिया पई आहे बाबा। मां हुनजी मिसाल ईअं ॾिनमि, ॻोठ में तव्हां वञो था, तव्हांजी टीम वञे थी, दरवाज़ो नॉक कयोसीं त हिकिड़ो माण्हू दरवाज़े ते निकितो, असां हुनखे मैसेज ॾिनोसीं, हाणे अप टू हिम इहो ॿियनि मेंबर्स खे फैमिली मेंबर्स खे ॿुधाए थो, कन्वे करे थो या नथो करे। पर घर में अगरि 5 भाती आहिनि, 5 वटि सेल फोन आहे अॼु जे दौर में, फेसबुक लाइव कयो 5 माण्हुनि ताईं तव्हां पहुची वेंदव, हिकु अधु त कन्विंस थींदो। हुन मूंखे इहा ॻाल्हि ॿुधण घुरिजे, हिन वक़्तु तोखे 350 माण्हू लाइव थो ॾिसे। मां चयो काथे, हे त पाण 4 ॼणा वेठा आहियूं। चए वञु फेसबुक मुंहिंजे पेज ते, चए बसि इहो फेसबुक लाइव आहे, तोखे ददगे सां ईअं ॻाल्हाइणो आहे, बसि उहो ॾींहुं अॼु जो ॾींहुं पोइ हिते मुड़ी मोटिवेशन तव्हांखे उतां मिली। उतां मिली। रियान अल्लाहवाला हुनजो नालो आहे, काफ़ी दोस्त ॼाणींदा बि हूंदा। अच्छा ज़फ़र, हिकिड़ो ॿियो नौजवाननि में अॼुकल्ह आहे कि ऑनलाइन जेके सिस्टम्स अची विया आहिनि न, बिज़नेस अची विया आहिनि, जॉब्स अची विया आहिनि, इहे केतिरा परसेंट सही आहे, केतिरो परसेंट फेक आहे, इन जे बारे में थोरी। इन जो ईअं आहे त जीअं हिकिड़ो चाकू थींदो आहे न, हुन सां तव्हां पंहिंजे पॉज़िटिव वे में इस्तेमालु कयो, भाॼियूं वग़ैरह इहो कटे सघो था, नेगेटिव वे में कयो पंहिंजी नस कटे नुक़सानु ॾेई बीह रहो। हिन जो बि ईअं ई 50-50 आहे। तव्हांजी अगरि नियत साफ़ु आहे, तव्हांखे जंहिं शइ जी तलाश आहे उहा शइ मिली थी वञे, पर इन में तव्हांखे हिकिड़ो छड़ो पॉइंट ज़हन में रखिणो आहे त सिर्फ़ु हिकिड़े ज़फ़र भुटे जी ॻाल्हि न ॿुधो, सायरा छा थी चए उहो बि ॿुधो, ॿियो इन जे बारे में छा थो चए, थोरी रिसर्च कयो, उन खां पोइ उन सां कमु कयो। हाणे सपोज़ हिन जी नंढड़ी मिसाल जा, सपोज़ अगरि मिडल ईस्ट थी वियो या अमेरिका थी वियो, अगरि सुठी ऐं लीगल कंपनी आहे त उहा तव्हांखां वीज़ा जा पैसा न वठंदी आहे, पर को माण्हू तव्हांखे व्हाट्सएप जे थ्रू या फेसबुक जे थ्रू या ऑनलाइन कहिड़े मीडियम जे थ्रू तव्हांखे डायरेक्ट जॉब ऑफर ॾिए थो ऐं तव्हांखां वीज़ा प्रोसेसिंग जा या मेडिकल जा पैसा घुरे थो, पोइ तव्हांजा दिमाग़ जा ट्रिगर थी वञे त हे ॿ नंबर। अच्छा ज़फ़र, हिकिड़ी ॿी बि ॻाल्हि आहे कि अॼुकल्ह अहिड़ा काफ़ी सारा लिंक आहिनि जिन खे क्लिक कयो त घर वेठे जॉब हासिल करे कमाए, ऐं पोइ जॾहिं तव्हां वञो था त हू तव्हां खां पूरा तव्हांजी जेकी आहे डिटेल्स घुरनि था, उनखां पोइ तव्हां खां रजिस्ट्रेशन फ़ी घुरनि था। त छा उनमें ईअं त न आहे त माण्हू पंहिंजी जेकी ID आहे या पंहिंजा जेके बि हूंदा आहिनि पर्सनल डेटा उहो ॾे, उनजे थ्रू कोई मतिलबु मसइलो या कोई प्रॉब्लम्स या हुन जो मां ॿुधायां। ॾिसो, जेका इंटरनेशनल आहे न, उनखे तव्हांजे शनाख़ती कार्ड नंबर सां कोई वास्तो न आहे। हिकिड़ी ॻाल्हि इहा यादि रखो, उन्हनि खे मतिलबु आहे तव्हांजे पासपोर्ट सां। हे जेके शनाख़ती कार्ड वठनि था पाकिस्तान में त थोरो माना मसइलो आहे, उनजे करे तव्हांजी सॼी इंफॉर्मेशन आउट था करे वञनि। तव्हांजे नाले ते सेल फोन नंबर केतिरा आहिनि, तव्हां ॾिसो न हाणे स्कैम मुंहिंजे लाइ बि हिकिड़ो केतिरा हलंदा आहिनि। नंबर वठी माना को बि दोस्तनि खे मैसेजिस पैसा मोकिल, हीअं हूअं फलाणा। हिकिड़ी इहा शइ, ॿी शइ इहा आहे त जेके बि दोस्त ॿुधो था, बराए महिरबानी पंहिंजा पैसा ईअं कढी करे न ॾियो कंहिंखे। पैसा जेके ॾियनि था न दोस्त, माना कंहिंखे न ॿुधायो, चोरी चोरी वञो हलिया, पोइ ॿिट कंहिं सियाणो का ईअं फासंदो आहे। पैसा तव्हांखे न आहिनि ॾियणा, तव्हां वटि। हाणे जॾहिं मां पंहिंजी ज़िंदगी शुरू कयमि न, वांदे माण्हू वटि वॾे में वॾी इन्वेस्टमेंट ख़बर अथव छा आहे? टाइम आणो था। का बि शइ करणु था चाहियो, सपोज़ तव्हां लिंक जी ॻाल्हि कई आहे, को बि जॉब थी ॾे, थोरी रिसर्च कयो हुन ते, टाइम ॾियो। तव्हां पैसा ईअं तकड़ में कढी न ॾियो, थोरी रिसर्च त कयो त हीअ शइ लीगल आहे न आहे। गूगल ते वञी थोरा रिव्यूज़ त पढ़ो। ॿी ॻाल्हि आहे, तव्हां ऑनलाइन अर्निंग जी थोरो कोर्सिस वग़ैरह जी ॻाल्हि कई, पहिरियों बाबा फ्री जा कोर्सिस पिया आहिनि, वॾी वॾी यूनिवर्सिटियुनि जा ऑनलाइन फ्री कोर्सिस पिया आहिनि।
ॿियनि खे छॾियो गूगल गराज आहे उन ते फ्री जा कोर्सिस पिया आहिनि, कोर्सेर आहे उन ते फ्री जा कोर्सिस पिया आहिनि। अॻ में बेसिक वञी तव्हां पढ़ो, तव्हांखे सम्झ में अचे थी, तव्हांखे अट्रैक्ट करे थी, पोइ तव्हां हुन में पैसा बि इन्वेस्ट कयो त हा हाणे पेड अगरि को हिन जो एक्सपर्ट कहिड़ो आहे सपोज़ उन जो को पेड कोर्स आहे तव्हां उहो कयो। गूगल ते हर शइ पई आहे, यूट्यूब ते हर शइ पई आहे, बेसिक कॉन्सेप्ट तव्हां उतां क्लियर। हाणे ख़बर थी छा थींदो आहे, सपोज़ जीअं अॼुकल्ह हर कंहिंखे लॻी वई एमेज़ॉन एमेज़ॉन एमेज़ॉन, बिल्कुलु हा, हर को घरो टीटा टपड़ा बि विकिणी करे एमेज़ॉन, हा ठीकु आहे। शुरू में 3000 ॾिनो, इनरोल कयो, हफ़्ते खां पोइ चयो यार रूह ई नथो थिए, सम्झ में ई नथो अचे। अरे बाबा पहिरियों होमवर्क त कयो, तव्हां वांदा वेठो, तव्हां टाइम पियो आहे, टाइम त इन्वेस्ट कयो पंहिंजो, थोरो रिसर्च त कयो त हा यार हीअ शइ मूंखे वणे थी आहे। हाणे सपोज़ हिकिड़ी मिसाल ॾियां, असां वठी ईंदा आहियूं सौदो न, हिकिड़ी नई भाॼी पई आहे उहा वठी आयासीं, ठीकु आहे। हाली तव्हां भाउ मुंहिंजा को अधु पाव अधु किलो वठी अचो, पचायो, खाओ, मज़ो ॾिए थी त पोइ बि तव्हांजी भाॼी सां मूंखे हिकिड़ी ॻाल्हि यादि आई कि हींअर स्कीम स्टार्ट थियो हुयो जेको ऑनलाइन माण्हुनि खे क्रेडिट ॾेई रहिया हुया लोन जे थ्रू। त इन सिलसिले में काफ़ी सारा अहिड़ा ख़तरनाक इशूज़ पैदा थी विया हुया जो जेके बि फीमेल्स हुयूं उन्हनि जो डेटा उन्हनि वटि हुयो, उन्हनि खे ब्लैकमेलिंग थी वई हुई, ऐं उन ते जेको व्याज लॻी रहियो हुयो, इंट्रस्ट लॻी रहियो, कटे छॾी, उन ते जेको इंट्रस्ट लॻी रहियो हुयो उहो डबल खां डबल वधंदो पियो वियो ऐं पैसा लहनि न पिया ऐं माण्हू वधीक कर्ज़ में मुब्तला थी विया हुया। सो आई थिंक हाणे त शायदि उनखे कंट्रोल कयो वियो आहे, लेकिन इन तरह सां इहे जेके स्कीम वारियूं पॉलिसीज़ अचनि थियूं इन तरफ़ माण्हू वरी। हाणे मां सवलो तरीक़ो ॿुधायो न, सपोज़ छा थींदो आहे, वरी मां चवां थो असांजे मुल्क में माना तव्हांजे डेटा जी सिक्योरिटी न आहे, ठीकु आहे। सपोज़ छा थियो, मुंहिंजी फ्रेंड लिस्ट में जेके बि दोस्त आहिनि सॼनि खे ऐड कयो, मुंहिंजे नाले ते फेक ID ठाहे करे उन सॼनि खे मैसेज कयो त भाउ मूंखे एमरजेंसी थी वई आहे 5000 ॾियो। हाणे सपोज़ मुंहिंजा 1000 फैंस आहिनि या दोस्त आहिनि लखे, पोइ हाणे उन मां अगरि 10 माण्हू बि ॾे 5-5000 त 50000 अॻे जी महीने जो ख़र्चो निकिरी वियो न, जेसि ताईं उहो मां ताईं पहुचनि। इन जे करे मां बार बार चवंदो आहियां बाबा पैसा न ॾींदा कयो, पैसा न ॾींदा कयो, पैसा न, हा तव्हां पर्सनली मां सां मिलो, पोइ तव्हां चओ त हा बेली इहो ऑथेंटिकेटेड आहे। बाक़ी ईअं मैसेजनि ते कॉल ते न त तोखे त ख़बर आहे कॉल ते त माण्हू कचे ताईं निकिता वञे, हिरखिजी और थाणे आवाज़ ते हिरखिजी निकिरी था वञनि, पहुची था वञनि। ऐं सिंध जा उहे माण्हू खाइण लाइ पैसा न आहिनि, उहे धाड़ियलनि वटि अगवा लॻा वेठा आहिनि। ख़बर अथव छा आहे इहो, असांजी माना हिते सोसाइटी में असां शयुनि खे एतिरो टाइट करे छॾियो आहे न, एतिरो टाइट करे छॾियो आहे, पोइ छा आहे काथों थधिड़ी थोरी हवा बि लॻे थी न, पोइ माण्हू होॾे आव थो करे वञे, सही आहे। हिते माना काफ़ी शयूं अहिड़ियूं आहिनि जंहिंजे करे माण्हू ॾिसो न माना ऑपॉर्चुनिटीज़ आहिनि पर माण्हू करणु नथो चाहे। उहो इन जे करे हिन जेको सेल फोन आयो आहे न, देखा देखी जो जेको असांजो जहान आयो आहे, त अगरि ज़फ़र भुट्टे जी अहिड़ो लाइफ स्टाइल आहे, मुंहिंजो बि अहिड़ो थी वञे रातो राति। अॼु जो नौजवान ईअं थो चए मां यूनिवर्सिटी मां निकिरां, अॼु जो नौजवान जेको आहे उहो चाहे थो त मां जल्द खां जल्द अमीर थियां, मूं वटि पैसो हुजे, आईफोन हुजे, टिकटॉक हुजे, फिल्टर माण्हुनि खे तबाह करे छॾियो आहे, फिल्टर्स माण्हुनि खे मतिलबु त तव्हां उहा वैसे ॾिसी नथा सघो ऐं फिल्टर में तव्हां चओ वाह जी तस्वीर आहे। हा फिल्टर हणो त मूंखे ई लालियूं थियूं लॻी वञनि गिटनि ते चपनि ते, सफ़ा ईअं बेबी डॉल थो थी वञे। बिल्कुलु सही था चओ। ज़फ़र हाणे अचूं था ईद जी तरफ़, सही ठीकु आहे। रमज़ान जो महीनो आहे ऐं तव्हां बि वञण वारा आहियो पंहिंजे फैमिली जी तरफ़ ईद करण लाइ। तव्हां इहो ॿुधायो USA में ईद कीअं कंदा आहियो? उन खां अॻु में मां दोस्त वेठा हुआसीं, असां मां उन्हनि खे चवां पियो त एयरपोर्ट ते वञी करे मां हाणे हिकिड़ी वीडियो ठाहींदुमि, अपनों से ईद मनाने के लिए 7 समंदर पार जा रहे हैं। अमेरिका में मां ॿुधाईंदो हलां, चाहे ईद उल अज़हा हुजे या ईद उल फितर हुजे, तमामु बहितरीन जोश ऐं जज़्बे सां मल्हाई वेंदी आहे। लास्ट ईयर फस्ट टाइम असांजे शहर में हूअं मस्जिदनि में माना नमाज़ थींदी आहे ईद जी त 2 या 3 जमातूं थींदियूं आहिनि,
छो त लिमिटेड कैपेसिटी हूंदी आहे। पर मां तव्हांखे ॿुधाइणु चाहियां हाणे पोएं साल एतिरा त उन डेलिस शहर में मुस्लमान अची विया आहिनि ऐं उतां जी ईद असांखे वधीक मज़ो कीअं ॾींदी आहे, मुख़्तलिफ़ कंट्रीज़ जा मुस्लमान उते ईंदा आहिनि, अफ्रीकन, बांग्लादेशी, एशियन्स, यूरोपियन, ठीकु आहे, ईरान जा, तुर्की जा हुयो। पोइ लास्ट ईयर हुननि स्टेडियम में ऑर्गेनाइज़ कई, ठीकु आहे, मोर देन 35,000 माण्हू हुया, ठीकु। उते ईद जा रंग असांखे मज़ो तॾहिं ॾींदा आहिनि जॾहिं मुख़्तलिफ़ कल्चर जा माण्हू ईंदा आहिनि, मुख़्तलिफ़ ड्रेसिस रंगनि जा माण्हू उते ईंदा आहिनि। ऐं प्लस में उते जेका ॿी मज़े जी ॻाल्हि आहे उहा इहा आहे त हर को मिलंदो आहे अची। हाणे असां वटि ॻोठनि में छा थींदो आहे, हिकु त ॻोठनि वारी उहा शइ साईं लाई वारो, चिप्स वारो, छोलनि वारो, भुॻड़नि वारो जेको ईदगाह ते हूंदा आहिनि, झूलनि वारो, इहे न हूंदा आहिनि, ठीकु आहे। पर असांजे ॻोठ में हिकिड़ी ॿी शइ हूंदी आहे, असां साईं वेड़ो वेड़ो करे ग्रुप करे वेहंदा आहियूं, फलाणा हुते वेठा आहिनि, टीरा हुते वेठा आहिनि, ईद हिन मासां मिली, हिन मासां न मिली, ठीकु आहे, हुन मूंखे ॾिसी करे हीअं छो कयो, हे सैंडल कहिड़ो वठी आयो आहे। उते इहा शइ न हूंदी आहे, उते साईं जेको मिलंदो आहे, अफ्रीकी ईंदो आहे ईद मुबारक, ईरानी ईंदो आहे ईद मुबारक, खिलंदा चहकंदा। हा, मुंहिंजे ॿारनि खे हिकिड़ी शइ मां सेखारे छॾी अथमि, जीअं असां वटि हिते आम मां लोअर मिडिल क्लास जो माण्हू, नओं बूट बि ईद ते, नओं वॻो बि ईद ते, घणियूं शयूं ख़र्ची बि ईद ते। पोइ मुंहिंजे ॿारनि खे मां नंढे लाइ को सेखारे छॾियो आहे, वॾे में वॾो गिफ्ट असांखे मिलंदो आहे ईद ते। इन जे करे मां ईद मुंहिंजे ॿारनि जे लाइ स्पेशल इवेंट आहे, जीअं हिते हूंदो आहे न, चाहे उहो अमेरिका में रहंदा, अलाह जो ॾिनो सभु कुझु आहे, पर हुननि खे इंतज़ारु हूंदो आहे ईद जो, छो वॾो गिफ्ट मिलंदो हुननि खे गिफ्ट। बाक़ी ईअं ई थींदो आहे जीअं हिते हूंदासीं, मिठो अघ में खाई वेंदासीं। बाक़ी हिकिड़ी ॻाल्हि आहे, ईद नमाज़ खां पोइ असां माना मुंहिंजी फैमिली, मां पूरी फैमिली खे नाश्ते ते वठी वेंदो आहियां। अच्छा, जीअं पाकिस्तान में शीर ख़ौरमो हूंदो आहे या सवयूं हूंदियूं आहिनि या सीरो हूंदो आहे, असांजी त ईद ते इहे ई डिशिस सुबुह सुबुह जो पचंदियूं आहिनि। असां वटि बि इहे ई सूजियूं, मां वरी खीर वारी सैन जो शौक़ीन आहे, सुबुह सां उहे शीर ख़ौरमो शौक़ सां खाईंदा आहियो। इहो ऐं हिकिड़ो ॿी ॻाल्हि ॿुधायां, ऐं कंहिं महिल माना अगरि वीक डे में ईद अची थी वञे त असां नमाज़ पढ़ी 11-12 बजे, अगरि ज़रूरी कमु आहे त ऑफिस बि वेंदा आहियूं, मीटिंग्स बि कंदा आहियूं, न त अंग्रेज़ हुजे या नॉन मुस्लिम जेको माण्हू आहे उहो असांजी ईद खे एप्रीशिएट ऑनर कंदो आहे, माना असांखे चवंदो आहे भाॼी तुंहिंजी ईद आहे, मोकल बिला शक कर, को मसइलो न आहे, कॾहिं असांखे रुकावट न मिली आहे। इन खां अलावा हिकिड़ी ॿी ॻाल्हि ॿुधायां, उते माना अगरि वीक डे में आहे त दैट्स फाइन, अगरि पोइ जेको वीकेंड अचे थो या वीकेंड आहे ईद, पोइ असांजी दोस्ती अहबाब उन ॾींहुं ख़ासि करे असांजूं हूंदियूं आहिनि ईद मिलन पार्टियूं। हिकिड़ी हूंदी आहे असांजे कंहिं दोस्त जे घर, पोइ थींदी आहे वन डिश, माना तव्हां हीअ शइ खणी था अचो, हिकु माना फिक्स थी वेंदी आहे, हिकु हिन ते, हिकु हिन ते, हिकु हिन ते। ऐं ॿी हूंदी आहे वरी असां रखंदा आहियूं कंहिं होटल वग़ैरह ते या रिज़ॉर्ट ते रखंदा आहियूं, पोइ उन में बि हर को कंट्रीब्यूशन ॾींदो आहे। हिकु ईद मिलन इहे थींदियूं आहिनि, छो त उते मर्द असां पंहिंजी कचहरी कंदा आहियूं, औरतूं जेके आहिनि लेडीज़ पंहिंजूं, ऐं इन में वॾे में वॾो असांखे जेको बेनिफिट मिलंदो आहे उहो मिलंदो आहे ॿारनि जो। ॿार इंजॉय कंदा आहिनि, ॿार वॾो इंजॉय कंदा आहिनि, ॿार माना हथ को ॿार चवंदा आहिनि बसि हथ ईद, उहो चवंदा ई आहिनि ईद। इहो ॿुधाइण जो मक़सदु ईअं आहे, तव्हां परदेस में बि वञो था पिया न, तव्हांजे पंहिंजे हथ तां उते माहौल कीअं था जोड़ियो पिया, त अलहमदुलिल्लाह उते असां वटि का अहिड़ो न आहे। सही। ज़फ़र, ईद जे हवाले सां पंहिंजे फैंस खे, ॾिसंदड़नि खे छा मैसेज ॾींदव? उन्हनि खे मां मैसेज इहो ई ॾींदुमि त तव्हांजी पंहिंजी ज़िंदगी बहितर तव्हां करे था सघो, तव्हां वटि कुझु बि न आहे न, पर टाइम त अथव न। हाणे जे मां वटि सभु कुझु आहे पर टाइम न आहे, तव्हां वटि टाइम आहे, जेका शइ जी चाहत कयो था उनजी कोशिशि कयो, रब्बुल आलमीन ज़रूरु तव्हांखे ॾींदो, नवाज़ींदो, थोरो टाइम लॻंदो, सब्र रखिजो। मां हिते छड़ो आख़िर में ॿिनि शयुनि जे बारे में तव्हांखे ॿुधाईंदुमि, हिकु अथव यकीन, ॿियो अथव सब्र। पंहिंजे टारगेट जो यकीन हुजे त रब्बुल आलमीन हिकिड़े ॾींहुं मूंखे हिन ते ज़रूरु पहुचाईंदो, उन ते कमु कयो, ऐं ॿियो सब्र रखो, हिकिड़े ॾींहुं तव्हां मंज़िल ते ज़रूरु पहुचंदव। ज़फ़र भुट्टो जूं तव्हां ॻाल्हियूं ॿुधियूं जेके तमामु इंट्रस्टिंग हुयूं, अवेयरनेस बि हुई,
उन्हनि जी पर्सनल लाइफ जे हवाले सां बि काफ़ी सारी इंफॉर्मेशन हुई जेकी काफ़ी असांजा ॾिसंदड़ आहिनि उन्हनि खे ख़बर न हुई त उन्हनि जी ज़िंदगी कीअं गुज़री ऐं हाणे छा आहिनि उहे ऐं उन्हनि जो रहणु कीअं आहे ऐं उन्हनि जो लाइफ स्टाइल कीअं आहे। अॼु जे प्रोग्राम में सायरा ज़मीर खे ज़फ़र भुट्टो इजाज़त ॾींदा। अल्लाह अल्लाह हाफ़िज़। हाफ़िज़।